मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, आज हमन जाथन दीक्षा स्टूडियो, जिहां हमन हर कलाकार मन सो मुलाकात करथन, तो ओमन ला कुछ गिफ्ट दे बर आज हमन कुछ बनवाए बर जाथन, तो आप मन वीडियो में बने रहिहू। मैं हा आप मन ला रोड वोड के व्यू नहीं दिखाने वाला हूँ। मैं ये अभी मोर घर में हूँ और मैं घर से सीधा जाहूँ अर्जुनी और सीधा अर्जुनी स्टूडियो पहुँच के स्टूडियो ल दिखाहूँ। वहाँ का का काम, कैसे कैसे काम होथे, तेनो ला आप मन ला बताहूँ। अगर आपो मन ला वहाँ काम कराना रही तो मैं नंबर भी दे दे रही हूँ, कॉल करके आप मन बिल्कुल नंबर में कॉल करहू या तो डायरेक्ट अर्जुनी में दीक्षा स्टूडियो पहुँच के अपन काम ला करा सकत हो। आगे वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ दीक्षा स्टूडियो, आप मन देख सकत हो। चलो अंदर लेके जात हूँ आप मन ला। और प्रिंटिंग के काम होथे, कस्टमर के भारी भीड़ आगे। कौन है भाई दुकान में यार? ये छोटा दुकान में बैठे है, का चलत है? फोटो डाउनलोड होत है। ये हमर जीवन भाई कुछ छापत है, बाकी यहाँ तो केवल फोटो के काम होही। त मैं ह गलत आ गया हूँ, पुराना स्टूडियो में आ गया हूँ। आप मन लेके जाने वाला हूँ मैं अभी नवा स्टूडियो में, जिहाँ प्रिंटिंग के सब काम होही। और ये अभी रेडियम के काम करत भाई है। चलो आप मन ला लेके चलता हूँ मैं ह नया स्टूडियो में, ठीक है। ये हरे नया स्टूडियो, दीक्षा डिजिटल एवं प्रिंटर फोटो स्टूडियो। त आओ आप मन ला ले चलत हूँ यहाँ। मैं पुराना स्टूडियो में चल दे रहे हूँ। अउ यहाँ हमन आज प्रिंटिंग के काम कराबो, जोन जोन भी हमन ला जरूरत हे। तो आओ ले चलत हूँ आप मन ला स्टूडियो के अंदर। ये हवय न्यू दीक्षा स्टूडियो। यहाँ ऑल काम आप मन देख सकत हो, चाबी रिंग लटके हुए हे, ये कप वप बहुत सारा, मैं नाम नहीं ले सकूँ, ततका कन सामान दिखत मोला। देख सकत हो, लगथे यहाँ भैया मन बिजी है अंदर, आप मन पूरा देख सकत हो यहाँ। ठीक है, ये मशीन छापे हुए, ये सब, ये टी शर्ट वी शर्ट सब चीज़ देख सकत हो आप मन। आओ आप मन ला अंदर लेके जात हूँ, अंदर में फोटो वोटो शूट होत हे लगभग, देख सकत हो आप मन। ये फोटो शूट होत हे। ये यहाँ फोटो शूट होथे, आज जन्माष्टमी तो कृष्ण भगवान वाला शूट होथे। और थोड़ा से ये लइका ह हमर फोटोग्राफर ला डर्रात शायद, त फोटो नहीं खिंचवा पाते। थोड़ा से लइका ल भुलवार के लाथन, ओकर बाद फोटो शूट आप मन ला दिखाबो संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, नया सेटअप में फोटो खिंचात हे। और ये भैया फोटो खिंचात हे। वो लइका मन ला फुल ठीक है, लेंस लेके आ भाई, दूसरा लेंस में फुल फोटो नहीं खिंचा हुआ है। लेंस चेंज करे लगी फुल फोटो के लिए। संगवारी हो, एदे हमन आ चुके हन दीक्षा स्टूडियो, अउ एती प्रिंट चालू हो गए हे लोगो के, आप मन देख सकत हो। वो मिरर कंडीशन में उल्टा दिखत होही तुमन ला, काबर टी शर्ट में प्रिंट करना है। ये प्रिंट, टी शर्ट पूरा निकल गए जेमा प्रिंट होही। अलग अलग मिंझरा कलाकार तो मिंझरा टी शर्ट रखे न हमन, ओमा दिखाबो। ये हमर दीक्षा स्टूडियो के ऑनर हमर राज भैया जी, तो आप मन ला दिखाबो, कैसे छपथे तेन ला आप मन ला नोटिफिकेशन में मैं ह लिंक डाल दूहूँ वो वीडियो के, कि ओमा कैसे छपे हे, का हे, कैसे पूरा वीडियो आप मन ला देखे मिल जही। और अभी आओ, आप मन ला आगे सीधा प्रिंट होही तब दिखाबो वीडियो। त संगवारी हो, आप मन ला हमन बताए हन कि आज हमन हा, जैसे भी जो कलाकार मन के तीरन हमन जाथन, छोटे बड़े जैसे भी, तो ओमन ला कुछ दे बर सोचेन हमन गिफ्ट टाइप से। तो सबसे अच्छा वो, मतलब बेस्ट हमन ला लगिस हे टी शर्ट। तो बहुत कलर के है, लेकिन अभी हमन ये व्हाइट टी शर्ट में प्रिंट करने वाला हन। तो आप मन ला सबो चीज दिखा रहे हैं और मैं पहले करूँ, ठीक है। तो सब आगे लोगो को सब ला दिखा रहे हैं, मशीन रेडी, भैया भी रेडी हो गए हैं। तो चलो भैया, मतलब बताओ कैसे का का कैसे कैसे रखथे, थोड़ा एला कैसे रखथव, थोड़ा बता दो दर्शक। ये काय है अजय, एला मैं है ना, मिरर कंडीशन काय दिखाऊं, समझ भी नहीं आए। एला थोड़ा वीडियो में तय ऐसे पलट के दिखा देते संगवारी। नहीं, अभी मोर वीडियो में जहाँ तक सही दिखत है, मिरर में वो वीडियो है तो बाकी जैसे भी होही, उल्टा होही। अभी काय कोई भी कि काय छाप दे हो यार, इसे कि वहाँ दी कमेंट में ना, तो इसे कुछ नहीं है ना, मतलब पलट के दिखा देबे, हम पलट के दिखा देबो। जी, जी, जी। तो ये थोड़ा उसने प्रिंट होए, थोड़ा से सूखा था, गीला हो जाथे रंग में। जी। ओकर बाद हमन ये जे मशीन हमर करा, आयरन बरोबर हीटर वाला मशीन है। जी, जी। जेन ह थोड़ा सा गरम हो लेथे ना, तो ट्रांसफर करथे, मैं यानी कि एमा छापथे ओला, एमा करे, ऐसे टैटू नहीं है पहले उसने। हाँ, हाँ, हाँ। तो हमन ये अभी मशीन ला चालू कर दे हन, तो एकर एक ठन हीट के पावर रहिथे, थोड़ा ज्यादा गरम होथे तब काम करथे। जी, जी। तो उहाँ तक अभी जाए में थोड़ा 2 मिनट लगही एला। तब तक हमन आप मन से सवाल पूछना चाहत हन। अभी दीक्षा स्टूडियो हमन जैसे कि शुरू में पुराना स्टूडियो में चल दे रहे। पुराना वाला ना। ये नया है। कब से आप मन फोटोग्राफी के शौक कब ले हो, कब से काम करत हो आप मन, थोड़ा दर्शक मन ला बताओ। हाँ, हाँ, ये सही, बहुत बढ़िया सवाल करे हा। बस फोटोग्राफी के शौक तो रहिबे करिस हवय। जी। मोबाइल टाइम ले रहिस भारी शौक। जी, जी। फिर DSLR वगैरह में जाके ती उती फोटो खींच घूम घूम के वाला वो भी शौक पूरा होइस हवय। जी। और ओकर साथ साथ थोड़ा से अब कमाना भी रहिस ना, घूमे और शौके भर ले काम नहीं बने। जी, जी। तो फिर मैं एक छोटे से स्टूडियो डाले हूँ। ओकर पहले मोर कहानी बहुत लंबा है, ओला बताबो फिर बिहनिया। तो ओला तय छोड़ अभी, फिर मैं सीखे हूँ जैसे भी है, मतलब गुरुदेव बहुत जन है। फिर स्टूडियो, दीक्षा स्टूडियो आप मन जानत हव, वो पार है जस्ट, अभी तो नवा वाला है, अभी ढंग से उद्घाटन घलो नहीं होय, तैयार हुए, वहाँ आए हो। जी, जी। तो भाई ये यार वही दीक्षा स्टूडियो भरोसा 14 साल हो गया भाई चलत हवे, मतलब बढ़िया भरोसा, बेकार नहीं। हाँ, मोर स्टूडियो है। जी। 2009 में ओपन कर रहे हूँ, आज तो देखा तो 2022 और 23 भी लगने वाला है। जी, जी। तो इसे मोर सफर 14 साल हो गए स्टूडियो में। जी, जी। मैं जहाँ तक हूँ, मैं हाँ तो ऐसे मोर बर नवा आदमी आप मन नहीं हो, और जहाँ तक मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि मैं बहुत कुछ सीखे तो हूँ, और जहाँ तक मोर नाम है, मतलब कहिथंव त 80% तो लगभग हमें भाई, नहीं, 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 सही बतात हंव। मोला सबसे पहली काम मंच से उठा के लाने वाला भैया रहिस। नहीं, नहीं, नहीं यार, देख, उठा के ना, वो एक ठो वो हो जाथे, मतलब नाम हो जाथे आदमी के, उठा के ले सीखे। आदमी उठा के लेके थे, तब उठा के लाए लगथे। इसे बहुत अगर रोड में आदमी हो, कोनो ल उठा के नहीं ला। नहीं, सही बात। मोला जो दिख जाथे, मोर जरूरत, मोला लगथे कि दे, मोर कुछ काम के लेके ही ना। जी, जी, जी। तो वो लोग ला लेथे, कैसे का बेचने का है। जी, जी। तो वो हिसाब से मैं आप मन ला बतात हूँ कि बहुत दिन से स्टूडियो है यहाँ, अब ये सेकंड स्टूडियो डल चुके हैं, अभी एकर मुहूर्त नहीं होए, हाँ। पूजा पाठ यहाँ नहीं होए, फिर भी आप मन सामान देख सकते हो, मैं वीडियो में आप मन ला दिखाए भी हूँ। हर प्रकार के यहाँ प्रिंटिंग के काम होथे, जैसे टी शर्ट, टोपी, मग्गा, गिलास, जो भी आप मन ला जैसे भी प्रिंट कराना है, यहाँ हर प्रकार के फोटो फ्रेम से लेके, है ना, फ्लेक्स, मतलब जो भी है, चुनाव में अउ बहुत ज्यादा भीड़ रहिथे भैया यहाँ, है ना, हर प्रकार के काम होथे, चाहे रिकॉर्डिंग के काम बोलो आप मन, चाहे फ्लेक्स के बोलो, चाहे पाम्पलेट के बोलो। तो आओ देखथन, शायद मीटर अभी आए नहीं है भैया, ये नहीं आए हैं अभी, थोड़ा सा टाइम है, मैं बता रहा हूँ, मतलब हीट हम थोड़ा समय लगथे, काबर सबो के थोड़ा एक टाइम रहिथे, सब, चाहे आदमी के रहे, चाहे मशीन के, उसमें अपनो टाइम है। हाँ। और अभी आप मन, आपके जो यूट्यूब के जितना भी सब्सक्राइबर भाई है, व्यूअर भाई हो, मतलब बताए कि ये दीक्षा स्टूडियो, ये हमारे दुकान के नाम बताए बर भाई भुला गे रहिसे, जेला मैं बता देता हूँ। हाँ। ये स्टूडियो, दीक्षा स्टूडियो तो हरे, ओकर पार्ट हरे, लेकिन ये दीक्षा नेवालिटी के नाम से है। जी, जी। मतलब यहाँ नवा नवा जो मतलब प्रिंटिंग है, कप, मग, जग, तकिया, दुनियादारी, उल्लो पुल्लो सब में प्रिंट करथन, मतलब प्लास्टिक, जी, जी। टाइल्स से मार्बल, ग्रेनाइट में घलो प्रिंट करथन, हमर का टाइल्स दिखाही बाद में लास्ट में वीडियो में। यहाँ तक हमन हा ऐसे ऐसे सामान में हमन प्रिंट करथन, हमर करा कप है अजय जी, ऐसे कप हवे कि ओमा प्रिंट करथन, वो फोटो नहीं दिखाय। अच्छा। तो यह एक ठन मैजिक कप है। अच्छा। जादू वाला कप। जी, जी, जी। तो जब ये मतलब वो जो फोटो प्रिंट करे रहूँ ना, हाँ। तो या चाय या गरम पानी, यानी कोई भी गरम चीज ला डालबे ना, जी। तो कप के पूरा फोटो दिखे ला लेथे, तहन फिर ठंडा होए बाद फिर गायब हो जाथे। ऐसे ऐसे मैजिक आइटम। अच्छा, बिल्कुल। तो जतना भी भैया बतात हे, सबके वीडियो देखे बर मैं चैनल ला भी करहूँ, आप मन चैनल नाम बताए हे दीक्षा नवलेटी करके। ये सब चीज वीडियो है, हाँ, ये लोगो दिखत हे भैया हा, टी शर्ट में पहली से भी प्रिंट कर दे हे, आप मन देख सकत हो। तो चैनल में जाके पक्का वीडियो देखो, आगे आप मन ला दिखाथन टी शर्ट प्रिंटिंग ला। ठीक, हमारी हो प्रिंट हो गए है, अब पेपर ला भैया निकाल सके, निकाल रहे हवे, और दिखात हूँ मैं आप मन ला प्रिंट। ये देखो हमर चैनल के लोगो बहुत जबरदस्त छपे, मिंजरा कलाकार। बहुत खुशी होथे मोला, अउ सबसे ज्यादा ये बात के खुशी होथे कि हर कलाकार मन तक मैं ये चीज ला पहुंचा सकता हूँ एक गिफ्ट के माध्यम से। ओकर लिए भैया आप ला बहुत बहुत धन्यवाद हे, एकदम बहुत जबरदस्त लगत हे, मतलब मैं बोल नहीं सकत हूँ, शब्द नहीं है, बहुत जबरदस्त दिखत हे व्हाइट शर्ट में। लोगो ला आप एक बार अउ दिखा भाई ला यार, ऐसे दिखाओ, ये आप मन देख सकत हो। अउ ये मक भी लोगो ह थोड़ा उझड़ गए, तो ये सब चीज ला हमन आप मन ला दिखाबो। अउ यहाँ का का प्रिंटिंग होथे वो चीज ला आप मन भाई एक बार वीडियो घुमा के दिखा दे। सब प्रकार के, एती की रिंग हे, ओती मग्गा हे, छाता हे, फोटो फ्रेम, मतलब अनेकों प्रकार के। मोर पास शब्द नहीं है वो, मतलब मैं जाना भी नहीं ज्यादा के नाम ला ओकर सेती। देख सकत हो ये सब तकिया वकिया का का हे, का बोलथे, पीलो जो भी है। ये मैजिक। अब हाँ, मैजिक वाला है, जेमा फोटो ऐसे है ना, जो भी है। ये पूरा कप मन हरे, ये फोटो फ्रेम, ये घड़ी वाला है। अउ अंदर तो बहुत सारा है, मैं आप का बताऊँ, ओती फोटो शूट के बहुत अच्छा जगह है अंदर। अभी वो लेके जाता हूँ आप मन ला, आ जाओ तो। आओ, आप मन ला अंदर लेके जात हूँ मैं, हाँ। और बहुत अच्छा सेटअप है, मैं आप मन ला दिखाना चाहता हूँ। फैमिली फोटो बर होए, चाहे सिंगल फोटो बर होए, ये देख सकते हो, एमन बहुत बड़े बड़े फ्रेम है, जेन ला ओ पार रखे के जगह नहीं है। ये प्रिंटर है, एमा सब चीज पाम्पलेट वाम्पलेट छपथे। और ये देख सकते हो तुमन, ये लाइट है बड़े बड़े, ये ऐसे साइड होथे। ये यहाँ पास एती तीन तीन चार चार कलर के कपड़ा है, है ना, ताकि काहे मैं अब जिस लाल टाइप से पहने हूँ तो मैं लाल में नहीं खिंचाऊँ, मतलब बैकग्राउंड अलग होना चाहिए, वो हिसाब से सबो प्रकार के है, देख सकते हो। तो ये हवे, अउ आप मन ला वीडियो में बने रहो, सब चीज दिखाबो। अउ अगला टी शर्ट, अउ अलग कलर के टी शर्ट ला भी आप मन ला प्रिंट करके दिखाबो। त संगवारी हो, हमर मन के पूरा काम ह खतम हो गए प्रिंटिंग के। जैसे जतका भी रहिस हे, जैसे टी शर्ट है, टोपी है, त आप मन ला दिखाबो। ये दे भैया दिखाई, आप मन दिखाओ भैया। ये नीला कलर के टी शर्ट है, एमा देख सकथो प्रिंट ला, मिंझरा कलाकार, बहुत अच्छा दिखत और हे। एकर फ्रंट पे भी छोटे से लोगो चिपकाए हन अपन, ये आकर्षक लुक के लिए बनाए हन एला। फ्रंट में जो, बैक में दिखबे करी, सामने भी दिखा बिल्कुल। आप मन ला मस्त क्वालिटी वाला ये एक लेला दिखा, बहुत व्हाइट कलर के टी शर्ट दिखात हन हम। व्हाइट में ही ज्यादा अच्छा प्रिंट लुक दे पाथे। आप मन देख सकत हव, व्हाइट के जो क्वालिटी अलग हवे और एकर फ्रंट के भी बहुत बेहतरीन, मतलब आप देख सकते हो कि मैं दो तीन प्रकार के प्रिंट करता हूँ, जैसे कि ये विनाइल में प्रिंट हुआ है, जैसे ब्लैक के शर्ट है या टी शर्ट है, शर्ट में भी करते हैं अपन। तो आप दोनों देख सकते हो, मल्टी कलर, ये सिंगल कलर। तो ये विनाइल और ये ट्रांसफर। तो फिर ये साइड कर देते हैं। येलो कलर के एक येलो कलर का भी, येलो कलर में भी बहुत ज़बरदस्त प्रिंट आते हैं, जैसे व्हाइट कलर में आते हैं वैसे ही देख सकते हो। तो गजब का प्रिंट है यार, और बैक का भी तो एकदम धमाल मचाने वाला है। देखो, थोड़ा सा कलर इसमें हम चेंज कर दिए थे, तो ये भी हो जाता है अपना काम। हमर बीच है टोपी। और हमने आज बढ़िया सा काम किया है, ये टोपी, टोपी। व्हाइट कलर के टोपी में भी हम जबरदस्त प्रिंट करे अपन दामद, देख सकत हो, देखे एकदम मस्त क्लोज शॉट ले ले भाई का। तो संगवारी हो, आज रहिस हे हमर टूर बोले जाए, और हमर मन के काम भी वैसे प्रिंटिंग के। हमन आए रहेन दीक्षा स्टूडियो, और भैया के अलग से चैनल भी, और ये प्रिंटिंग के सबो काम करथे। अच्छा से वीडियो अउ देखे बर मैं एक बार अउ वीडियो बनाहूँ एकर अच्छा से पूरा प्रिंटिंग विंटिंग के जितना भी सामान है। तो आज के लिए वीडियो में अतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।